जोहार तोहर सबकर स्वागत है यूट्यूब चैनल कुड़माली अकड़ा महान। आज कोर यह वीडियो महान हमरा देखो कुड़माली पति कहनी जुड़ती कोर शेष कहनी बाछा कहनी रखे जेटा के चिसले अथी प्रोफेसर एच.एन. सिंह। तो चला देखियो बाछा कहनी कोर किसान विवरण पथिंग देवला है। गरम दिन गाँव लोग पहरे निदा गरीब व्यक्ति हैं सबले बेस मास ना कोनो डर ना कोनो डिसनाक दरकार एसन लागे जे ससगड़ाक आसल सुखटा हियाक लगेई पाव আর কিনা কহিলা কি গরিব ব্যক্তি হ্যাঁ কোন মাছটা সবলে ভালো মাছ একে গরম এক মাছটা কাহে কাহে কি ই মাছটায় কোনো ডিস না করা দরকার নি হে যাহা খুশি তাহা ঢনগি দিলে হেলে নিদায় দিলে হেলে ফাগু গাঁৱে একটা सीधा सापटा लोग निठार गरु टोला पाराक लोगे ओके फागु काका कहथी भरल पुरल घर बूढ़ा बाप बूढ़ी माय तीनटा बेटा और दुईटी बेटी तो किना है के गाँवे একটা फागु नाम कर लोग रहे जेटा बहुत सीधा सरल मानुष रहे और लोके ओके फागु काका कह के डाकित रही ओकर घरे कोने कोने रहत एकटी बूढ़ा ओकर बाप बूढ़ी ओकर माय আর তিনটা বেটা আর দুটি বেটি বড় বেটাটা এসো মেট্রিক পাস করলা है ছোট বেটাটা আর বেটি গিলি গাঁवेर স্কুলে পড়ো হয় আর सबले बड़ो बेटाटा किना है ई बছর मैट्रिक पास करला है और बाकी जे चार लोग हाथ सभे लोग गाँव स्कूले पढ़ो हो एक दिन राइते खाई दाई के फागु काकाए हुका टानिस और मने मने भावेस जे छुआटा तो मैट्रिक पास करल कोनो नियार पेट काटी के हेलो आगु बाटे पढ़ावे मेनतु केतेक टाका पावम कहाँ भाबते भाबते फागु काका सुती गेला और एक दिन राइते खाना दाना खाए के फागु काका हुका टानिस और हुका टानते टानते भावेई जाए जे कि मोर छुआटा मैट्रिक तो पास कर लागे पर ओके कोनो रकम हलो ऋण लेके हलो मैं ओके पढ़ावी तो घुरी दिन नाही फरसात के गाँव एक मंगला साउथिन गेला और नेहर है के कहले साव बाबू मोके 2 कुड़ी टाका धार दे छुआटा के कॉलेजे नाम लिखावे रही मैं एक मास परे घुराए देबो हम तो फागु काका किना कहिस है मंगला साउथिन गेलाक बिहान हेत के आर नजर फेरसात के आर मंगला साहु के जाय के कहिला कि मोर बेटा मैट्रिक पास करला है और मैं मोके ओके कॉलेजे भर्ती कराइला 2 बड़ी टाका चाहिए मंगला साहु उखने कहिला कहले अरे फागु पैसा ना कौड़ी मद बाजारे दौड़ा दौड़ी आजकल कर छवा के पढ़ावले भाई बाप के पूछी नहीं देखे हेथिन বুঝি দেখে মনে আর তোর তাইন নাই যে এক মাস পরে টাকা ঘুরাই দেবে মই টাকা দেব তবে কোনো জাত দেই হেতো हमरा टेकार लोग के समय काम पाइराई दियन ताऊ हमरा नाम निहे और मंगला साउए फागु काका के कहे गिला कि एक बार बुझी देखे कि तोर बेटा के पढ़ाओ बिसिक तो आजकल एकर जे छोआ है कर ओरा अपन बाप भाई के पूछथिन नी তোর তো এতনা औकात नहीं को जे कि एक मासे तो मोर पैसा घुराई दे पारबे টাকা তো मैं তোকে দেব কিন্তু কোনো চাঁদ দেহে তো কিছু বন্ধক রাখে হেতো ফাগু কাকায় কহলে যাই হোক মই তো ঋণ দাদন লইকে হলো মোর ছওয়াটাকে আগু বাটে পড়াওবে ঘুরি দিন ঘরে যেতনা গহনা গুড়িয়া রহে সে গিলাকে লই কোহন বন্ধক দেইলাই অকর ঠিন গেলাক तो फागु काका किना करलाक बुरी दिन जब जितना गहना ओकर घरे रहे से गिला के लेके बंधक देलाय मंगला साउथिन गेलाक मंगला सावे कहले एक मास एक जगह 3 मास समय देह 3 मास करे सूद संगे टाका नी घुराई दे पारले गहना गिला डौल हे जातो तो फागु काका के मंगला सावे कहेला कि एक मासे कर জায়গায় मैं তোকে 3 मास समय देह यदि 3 मासे तय सूद समेत मोर पैसा वापस नी करिस तो तोर सब गहना गिली डौले जातो कहेला मंगला सब एक धोचरटा ठीक ना बुझी के फागु काकाए ओके गहना गिला जात नी देले আর दोसर ठिन गेला तो फागु काकाए बुझी गेलाक যে কর স্বভাবটা কিন্তু ভালো না লাগে এই ভালো লোক না লাগে কর ছল কপট দেখায় সেই জন্য ওই কিনা করলাক অন্য কিছু লোক পাস গেলাক এহেনি আর গাঁৱে আরো 2-4টা টাকা গড়িয়া ঠিন গেল মেন্তু सभे काकर एके कथा दौड़ सबदटा फागु कर माथाय घुरे लागले तो फागु काका किना करला गाँवे आरो जे टुकु बड़ो लोग रहत সেই लोग गिला पास गेला আর ওরা কো গোপন বানার শোনাওলা সভে কাই ওকে দৌল কথাটা কইলেতে তখন ফাগু কাকা কর
भालो नहीं लगले भावे लागल एहेटाई मोर घरे रुंजी पुंजी सोचे लागल जे कि एहेटाई तो मोर मूल पुंजीटा हिके गहना गुड़िया डोल हेले मैं डायर छड़ा बांदर हे जाम कोएस की गहना गुड़िया यदि डोल हे जते तो मैं डायर छड़ा बांदर हे जाम मोर कोनो পুঁজি নি রহতে এই সংসারে কেউ কাকর নাই যে লোক গিলা ঘরে সব কাম পাই চাষ বাড়ি করে দিহন সেই লোক গিলাই জাত দেই কো টাকা দেইলাই তৈয়ার নিকট ঠিকে কহত ছুছাকে কোনে পুছা ফাগু কাকায় ভাবেই চাহে যে কি সংসারে কেউ কি কর নাই জন লোক গিলা কর চাষ বাড়ি কর সবে কাম পাইট আমরা করি দিহন সেই লোক গিলাই আজ পয়সা কর বদল জাত মাগহত আর পয়সাও দেনি খোঁজহত তো ভাবে লাগল এবার কাকর ঠিন যাম ঘুরি দিন নাহু ফিরচাত কে ফাগু কাকা সাউনা মাতো ঠিন গেলা রাম রাম বাবু ফাগু কাকায় কলে আর গাঁয়েকর আরেকটা গণমান্য লোক যে বড় লোক রহে সাউনা মাতো তাকর পাশ ফাগু কাকা গেলা আর বিহানেই যাইকে ওকে রাম রাম শোনা হই সাউনা মাতো রাম রাম কাকা এতে গনগুতে আর সাউনা মাতো ফাগু কাকা রাম রাম কহে গেলা এতে গনগুতে পঞ্চলে কহিলা কিনা এসন কাম হেকু কিনা কহি দেব হন বাবু মোর বড় ছওয়াটায় मैट्रिक पास করলা ওকে আগু বাটে পড়াবে বাঞ্ছা আহি বেজাই দৌড়নো মেন্তু টাকা জোগাড় নি হেলি কলেজে নাম লিখাবেতে হ্যাঁ ওকে 2 টাকা খোঁজি দেই হেতি কাল শহর যাতাক নাম লিখাবেলাই তোরা তো মোর হাল জানবে করিয়া লুটি আনা কুটি খানা আর ফাগু কাকায় সাউনা মাহাতোকে अपन বানার सुनाई देगला कि मैं केसन लोग है को रोजे कमाई के खावैया लोग है को मैं पैसा कहाँ पावा मोर 2 टाका कर दरकार ही मोर बेटा मैट्रिक पास करला है तो के आगू बाटे पढ़ावे कर मोर इच्छा आही तो किछु मदद करे पारे हेन हले घरे बुझल भांग नेकी एहे किछु दिन आगू बाप मरला किछु जमीन बसाई के बापे काज कामान करलो काइल एकटा गरु मरी गेल गरुक जोड़ी लई हेती घरे बाबूक माय बेजार रही पैसा टाने ओकर दवाई बिरोनी करे पारला हो एहेटाके कहतिक दुखे ऊपर पाचर एहे मोर गहना गाठी गिली जात रखी के 2 टाका दे तो फागु काकाए सावना महतो के अपन बानार सुनाते कहेगला कि मोर एक जोड़ी गरु रहत गरु टा एकटा मरी गेल मोर बाप किछु दिन आगे मरलाक तखन ओके जमी बेची के भोज काज करलो घरे बाबूक माए रोगी आही ओकर उपचार करे नी पारो हो इलाज करे नी पारो हो तो मैं এখন বেজাই স্থিতি খারাপ আহি আর এক গহনা গাঠি গিলি লেকে ওকে 2 টাকা ধার দে কহেগলা কাকা তুই ফিকির না করিস কিনা তোর ছোয়া মোর ছোয়া পুতা না লাগত ছোয়াটাকে পড়াবে না ছাড়াবিস আমরা তো আঁখ রোহিত के কানা হেলিও তোর যেতনা টাকা পয়সা দরকার ले जाए गहना गुड़िया मोके जान दे के इंजरो गाते काली ना लगावे हमरा चासा लोग हमरा के घर बेली एसन जिनिस रखेगे कि कोनो दिने काम लगते আর সাউনা মাতয় ফাগু কাকাকে কহেগলা कि কিনা তোর ছুয়া মোর ছুয়া পুতা না লাগত तो তোকে গহনা গুড়িয়া মোকে জাত দেবে কর দরকার নি লাগতো তোকে जितना টাকা পয়সা লাগেগলা उतना तो ले जाए আর তোর যে গহনা গুড়িয়া গিলা আছে সেগুলাকে ঘরে রাখে কোনো দিন দুঃখ বিপদে কাজ লাগতো কহেগলা মাঘ মাসের দিন চাষারা চাষে কাম পায় সিরাই গেলা হেন আর কেসন দিন চলে হে মাঘ মাস কর দিন চলে হে আর মাঘ মাসে সবেকাই ফুরসতে রহত কোনো কাম পাত নি রহেন ধান কাজ वगैरह सब শেষ হয়ে যায় গতিয়ারি আওয়া যাওয়ার দিন আর হামর কুরমালি সমাজে কিনা হে মাঘ মাসে গতিয়ারি আসা যাওয়া করত চাষাকতে হ্যাঁ উদম দিন আর চাষবাসে কর কিছু কাম নি রহে গেলা এই সময়টা ফাগু কাকা কর বড় বেটিটি উদার সিয়ান হেলাহি আর এ সময় চলে হে আর ফাগু কাকা কর যে বড় বেটি হে কি সে সিয়ান হে গেলাহি ওকে বিহাউলি লাইক হে গেলাহি দেখেত के बड़े सुंदर काने कुने बर सुना हते আর ফাগু কাকার বড় বেটিটি খুব সুন্দর আহি দেখেলায় আর বড় শোনা থিগলা বেজাই বর লাগে হেতি মাঘ মাস সিরাল পরে বিহাগ উমদুমি ফাগু কাকা একটা ছওয়া পড়াইত के जोर जोर হই গেলা হে মন তো বেটি के तो उठावे हेते কুসুম টিকরা মংরুক ছওয়াটা সং বিহাগ কথা ছিটলে এবার বরিয়াত খাওয়াকে জ্বালায় মুড়ি চিউড়া চাউল খাসির জোগাড় করে হেতে আর ওকর বড়ে বেটি কর কানে কুনে যখন বর শোনা হইতে গেলা ফাগু কাকা কর তো स्थिति खराब हो गला है ओकर बड़ा बड़ो बेटा के पढ़ाई
তখন চাউর চিউরা মুড়ি খাসির জোগাড় কেসন হেতে সেইটাকর চিন্তায় এবার ফাগু কাকা পড়লা হে উপরলে আরোই লুগা ফাটা শুক্রবারে লগন একদিন ধরা হেলে হেলে আর শুক্রবারে কিনা হেলে ওকর বড় বেটি কর লগন হয়ে গেলে লগনে করে আগুয়া পিছুয়া বানার লেকে আওয়াল যে একার গরু একটি গাই আর সাঙ্গি ঠাই বাসন দেবে হেত আর আগুয়া পিছুয়াটা এখন আর ফাগু কাকাকে কহিলা কি বিদায় তোর বেটিকে একার গরু একটি গাই আর ঠাই বাসন গুলি একটু সাঙ্গি দেই হেত ফাগু কাকা মনে মনে ভাবে লাগল মোর একটি বেটি তো নেখি যে এতনা দেবে টোলা পাড়া কিছু লোককে ডাকলেন আর ফাগু কাকায় মনে মনে কিনা করে লাগলা ভাবে লাগলা আর কহে চাই কি মোর একেটি তো বেটি নাই কি যে কি এতনা সামান দেই কে মই ওকে বিদায় করে পারবে টোলা পাড়াক যে লোক গিলা হাত সাকর তাকর সঙ্গে বিচার করে লাগলা কেউ কহলে ঠিক লেই দেই কে আমরা বিহানি করব কেউ কেউ কিনা ওকে সুঝাव दे थी जे कि लेना देना परिवार संगे तोर बेटी के बिहाना देही আর কেউ কেউ কহে থিগলা কি আকালে বর চাঁড়ে বিদায় বেটি বিদায় কর আর কেউ কেউ ওকে কথিগলা যে কি কি বেটিকে ছাড় ছুড়ু বিদায় করাটাই উচিত কথা है के কেউ কহলে ঠিক দেবে হেতো না হেলে বেটিক বাপে গতি নাই ফাগু কাকায় সরক পাতাল ভাবে লাগল যখন টলা পাড়ার লোক ওকে অলগ অলগ সলাহ দিয়ে লাগলে ঠিক তখন ওই চিন্তায় পড়ি গেল আর কোনো বিচার কোনো নিষ্কর্ষ মহান নি উতরে পারে লাগল খাখড়াক পিঠ পড়ে খাখড়াই জানে আর ফাগু কাকা সড়ক পাতাল ভাবিকে দেখে আর ওকর বিপদ স্থিতিটাকে যে ঝেলেই সাহে সেইটাকে খালি বুঝে পারিস অন্য লোকে তো আর বুঝে পারতানি ফাগু কাকায় আইজলে সাউনা মাতক টাকাটা ঘুরাবেনি পারলে আহে ওকর ঠিন কেসে যাত তো কিনা है कि যে কি ম্যাট্রিক পাস যখন ওকর বড় বেটা করলা সেই তখন যে টাকাটা ধার লেলে রহে সেই টাকাটা আইজলে ঘুরাই নি পারলা হে তো এখন বেটি বিহা দেবে কর সময়ে আরো কেসে যাতাক সেইটা ভাবেই সাহে আখির নারী পারিকে ফের সাউনা মাতো থিন গেলাক আর কোনো উপায় না পাই के सावना महतो थिने गेला सावना बाबू खेत बाटे जाइलाई बहराय हेला और सावना बाबू के ना करे हेला खेत बाटे जाइलाई बहराय हेला फागू के देखी के ঠড়ওয়াল আর ফাগুকে দেখি কে দাঁড়ালা কহলে কিষণ ফাগু কাকা এখন কিনা লাই কিনা কহি দেব হন মোর বেটিক লগন হেলা হে ফাগু কাকায় কহলে আর ফাগু কাকায় কিনা কহি দেগলা সাউনা মাতকে কি মোর বেটিকর লগন হয়ে গেলা হে ঘারে ভুজল ভাং নেখি গহনা গাঠি গিলাও বেচি के सिरावलो डुमेर बेड़ा महान एकटा खेत बाँचलाही उटा बंधक ले আর মুখে একটা খাসি আর 5 কাঠ ধান দে কিনা কহি সাহে ভাগু কাকায় কি ডুমের বেড়া কর যে জমি টা মোর বাঁচলাহি একটাই মাত্র সেই জমিনটাকে তইলে আর মুখে একটা খাসি আর 5 কাঠ ধান দে জবে ভরসা হেতি ঘুরাইলেম সাউনা মাতো নি কাকা নি মই কোনো বন্ধক ছন্দক নি লেব তো ফাগু কাকায় কহিগলা কি জবে ভরসা হেতি তখন ঘুরাই দেম তো সাউনা মাতো কহিগলা নি কাকা নি মই বন্ধক ছন্দক নি লেব তোকে কিনা মই সাউ হেকো কিনা মই সাউ হেকো তোর বেটিটি তো মোরো বেটি হেতি আর তোর বেটিটি কিনা মোর বেটি না লাগি মোর ছুয়া পুতা না লাগত আমরা সবে কাই এক গোড়াক ঢেলকা তোর ধান চাউর টাকা পয়সা যেটাক দরকার লেলে যায় কোন রকম বিহা পাইরালে আর সাউনা মাতো কহিগলা যে কি তোর যেটা দরকার হোক সেটা তো লেলে যায় কিন্তু মই কোনো বন্ধক ছন্দক লেবনি ফাগু কাকা এহেনিয়ার দুঃখ দুঃখবাসে 7-8 বছর দিন কাটল আর ফাগু কাকা কিনা করল কি 7-8 বছর ওকর বিতি গেলে যেসনে বিতলে ওকর ছোয়া মনসা ডাক ধরি পাস করলাক আর ঘর আওলা হে আর ওকর যে বড় বেটা রহে ও মনসা ডাক ধরি কর পরীক্ষা পাস করলাক আর ঘর আই গেলা এখন ওই রামপুর হাসপাতালে ডাকদর হেলা হে আর কাহার ডাকদর হেলা হে রামপুর হাসপাতালে গাঁवे কাকাক মান সম্মান বাড়ালে আর কিনা করলাক মনসা যে কি ডাকদরি পাস করি के काका कर फागू काका कर नाम बढ़ाई दिले ऋण दादन सभे सुधल जितना ऋण लेले रहे ओकर बापे सभे सुधी देल थी ईटा पड़ावले और कोठा पाटल घर बनावला আর কিনা করলা ঘরও বনাই দিল ঠিক গাঁवे लोग ডাক্তার পাই के बेजाई रिझे हेला किना हेला सभे कई रिझे हे गेला ডাক্তার গাঁवे आय केला ডাক্তার বাবু রোজ ঘর লেই হাসপাতাল আনাগোনা করর এরাক স্বভাব বাপের নিয়ার আর
मनसा जे रहे फागु काका बड़ बेटा मनसा हास्पाताल ले घर आना जाना करेला बाहरे नहीं रहेला और ओकर स्वभाव खूब भालो एकदम सीधा सापटा लोग रहे काकरो संग बड़ मुहे कथा नहीं कहत काकरो संगे ऊंचो मुहे कथा नहीं कहे हेला एक दिन आधा राइते मंगला सावे पछाल बाहिर हे लागले और जे मंगला साव गावे कर मंगला साव रहे ताकर ओ दिन शरीर खराब हो गेल रहे एक दिन एकर कथा गाँव में कोनो आरो वैद कोई ब्राज ने कर और मंगला सावे फागु काका बेटा डाक्टर बाबू के डाके मुंह नेखे और मंगला मने करत की ना मारी पारी ओकर ढांगोर मंगरुआ के डाके लाई पाठाले मंगरू पहाड़ी यहाँ के ए डाक्टर बाबू उठानो हमर गोलाय बेस नी जाने तोरा चला बाबू चला कोनो नियर बचावा আর যে মংলা সাউ গাঁৱে কর সাউ হেকে সে একদিন শরীর খারাপ যখন হেলে তখন ওই মনসা যে ডাক্তার হেকে সেই ওকে ডাকেলাই পাঠাইগলা অকর মংরু যে চাকর রহে সেইটাকে চাকরে ডাকেগলা যে ডাক্তার বাবু हमर বাবুকে বাঁচাও হাক কোনো নিয়ার डॉक्टर साहेब मंगला साहब ओकर घर मोय ओकर घर नी जाम डॉक्टर किना कहिस है मंगला साहब कर घर मोय नी जाम जेई मोर बाप के जात लइको टाका नी देला है ताकर घर ओहेखने आहेखने फागु काका औलाक आर कहले किना हेके बेटा एतेक राइते तो डाक्टर बाबू किना करे जायलाय माना करे जे कि मैं मंगला साहब कर घर नी जाम तखन फागु काका औलाक आर कहेला बेटा एतेक राइते किना हेके कोने हेके किना लाया वाला है डाक्टर बाबू ओकर बाप के सभे बनारटा कही दिले आर डाक्टर बाबू किना करला ओकर बाप के सभे जे कथा गेले रहे सभे कथा कही सुनाई दिले फागु काकाए ओकर बेटा के कहले बेटा काको ऐसन नहीं कथिन काको काकाए जीव बचाओ ता बड़ो धर्म नेखे गाँव एक सभे लोग हमर हेकत हमरा के हियाई जिनगानी पुहावे हेती आर फागु काकाए ओकर बेटा के बुझाई गला जे कि हमरा सब एके हेकियो केउ पर ना लागत तो काकरो जीव बचाना बहुत भालो काज हेके बापेक कथा मानी कोन डाक्टर बाबुई मंगला सावकर चिकित्सा करले आर भांची गेला आर बापेक कथा सुनी कोन डाक्टर किना करला ओकर उपचार करला आर मंगला साव भांची गेला मंगला सावे दवाई बीरो कर दाम दे लागले मेनेक डाक्टर बाबू नी लेले विधिक विधान सावना मातो घरे हालत खराब जाकर घरे मुनिस डांगर खाटे हेलथी एखन ताकर साइंस बिहान पेट भरी मारनी जुटे हे उपरले 3टी कुमार बेटी आतिक सभे मानुषमान आर सभे काकर समय पाल्टे तो विधिक विधाने सावना मातो जे जाकर घरे मुनिस ढांगर नौकर चाकर खाटे हेलथी ताकर घरो स्थिति खराब हो गए 3टी बेटी कुमार आथी घर सभे कई बिहावली लाइक हो गला हाथ रात दिन बेटी बिहाक फिकिर अपन मान रखे जलाए काकरो ठीन कोनो मांगे नी जाए बड़ो बेटी बिहा काने खुने कथा सुना है फिकिरे सावना बेजार हेल चिकित्सा कराए घरे टाका नेखे करत किना ऊपरले बड़ो बेटी बिहा कथा बतरा ठीक है मैंने बेटी के बिहा देवे सामर्थ्य नेखे बिहाक सारभार और चुमान बांधाक सामान किने हेते काके टाका मांगते जमी बसावले गाँव बदनामी हेते सेटाक डर आहे ताव सरमे गाँव डाक्टर बाबू के डाकले आर सावना मातो एक गणमान्य लोग रहे गाँव कर भालो लोग अमीर लोग रहे ताऊ ओकर घरे ऐसा अवस्था है गेला है कि ओकर बड़ो बेटी कर बिहा कथा बात्रा छिटले होलो ओकर बड़ो बेटी के बिहा देवे कर चुमान बांधात किने कर जे सामान किने कर ओकर पैसा टाका नहीं खे से तखन डाक्टर बाबू के डाके लाई पाठावले जखन बेजाय रोगाई गेला तखन मारी पारी कोन ओकर छोटो बेटी के डाके लाई पाठावले डाक्टर बाबू चिकित्सा सावना बेसेल और सावना किना हेल डाक्टर बाबू चिकित्सा करले से तखन भालो हे गेल एबार फेर बेटी बिहाक फिकिर चाउर चिउड़ा खासी थाल घोटी लुगा फाटा नेक जग कर सामान किने लाई टाका दरकार और चाउर चिउड़ा जे हेते से सामान गिला किने कर ओकर पैसा नहीं के से टाकर फिकिर के सतावे गिला सावनाय डाक्टर बाबू के घर डाकी कुहुन चुपे कहले जे मोके बेटी बिहा करे आही
আর সাউনাই কিনা করলাক ডাক্তার বাবুকে ডাকলে আর ওকে সব কথাবার্তা কহি শুনাই দিলে যে কি মোর বেটিকর বিহা দেবে কর, মোর ঠিন টাকা পয়সা এখন জোগাড় নিহে পারিলা, মোর বেটিক বিহা করে রাহি। এখন মই ওর হেরা গেলা হো ডুমের বেড়াক দাবিরটা বন্ধক লে আর কিছু টাকা দে। আর সাউনা মাহতয় মনসাকে কহে গেলা কি ডুমের বেড়াকর যে জমিটা আহে ক্ষেতটা আহে ওটাকে বন্ধক লে আর কিছু টাকা মকে দে। অকর মুহে এসন কথা শুনিকে ডাক্তার বাবু হাই টাটকা হয়ে গেল। মনে মনে ভাবে লাগল যে গাঁৱে সবলে ধনী মানি লোক ওকরে ঠিন বেটিকে বিহা দেবে পয়সা নেখে, যে মোর বাপকে শুরু খুরু মনে টাকা দে রহে, না কবু তাগাদা আর না কবু সুদ মাংলে। আজ মই ডাক্তার হেলা হতো একরে কারণে এই যে আমার বাপেক মদত করল রহে সেটাক বদলা ঘুরাए এহে মকা। তো কিনা মনসা ডাক্তার বাবু যে রহে মনসা ওই মনে মনে ভাবে লাগল যে कि सावना मातकर যে एहसानটা है ওইটা चुकावे को रहे समय है गला है, कितना ভালো লোক আর ওকর আজ स्थिति खराब है गला है। हुआ तो डॉक्टर बाबू कोनो नी कहले मेन तो घरे आके अपन बाप के कहले, हुआ कोनो कहे नी पारला सही तो ओकर बाप के घरे आके कहेगला बाप सावना महतो घरे घालत बेजाय खराब, लाजे मुखे फुटी के कहे नी पारला। এখন ওকে বড় বেটি বিহা করে আহে আর মনসাই কহেগলা যে কি সাউনা মাতকর বড় বেটিকে বিহা দেবে জনাই ওকর পয়সা নাইকে, তো ঘরে ধান ধুর নেখে ই সময় हमरा के मदद करा उचित है कि मोर मने आही जे जदि ओय देता खोले ओकर बड़ बेटीटिके मैं बिहा करे लाई तैयार हूं। আর ওকর সাউনা মাতকর ঘরে যে পয়সা কড়ি কোনো নাইকে, তো ওকর বড় বেটিটিকে ময়ে বিহা করবে হলে কেসন রতে মই ওকর বেটিকে বিহা করে লাই তৈয়ার হও কইকে মনসাই ওকর বাপকে কহেগলা। ताऊ ओकर ऋण दादन ना हो ओय हमरा के बेजाय मदद करल रहे इटाक चुक्ति हमरा के करे हेती। डॉक्टर बाबू कथा सुनी कहून ओकर बाप धमतक रिजे है हेल आर जाय के डॉक्टर बाबू के आंकवाड़ी करी ले लेके आर कहले जे मोर मने साथ पुरली मोर एकटा बांछा रही जे कबे মই सावना मातक ऋण सुदम। আর মনসা যে ডাক্তার বাবু রহে ওকর কথা শুনি के फागू काका खूब रिझे हेलागार ओकर बेटा के आंकवाड़ी करी के कहे साहे जे कि मोर मने कर इच्छा रही बांछा रही जे कि कबे मैं सावना महतो को ऋण सुधे पारम और आज मोर इच्छाटा पूर्ण हेली। प्रोफेसर एच.एन. सिंह महतो कर लिखल ई बांछा कहनी तोरा के केसन लागलोन हमरा के कमेंट के माध्यम में जनावे है। एक और पर हमरा किछु खोज गिला के डिस्कस करब जेगला ई पाठ महान देवल आहे। पहला खोज कहेगला बांछा कहनीटा काकर लिखल है के ए डॉक्टर मानसिंह महतो, बी मंजय प्रामाणिक, सी प्रोफेसर एच.एन. सिंह, डी डॉक्टर चंद्रमोहन महतो। तो हमार सही उत्तरटा हेते सी ऑप्शनटा जेटा है कि प्रोफेसर एच.एन. सिंह। प्रोफेसर एच.एन. सिंह बांछा कहनीटाके चिसले आथी। 2 नंबर खोज कइगला बांछा कहनीटाय गरीबेक तेहे सबले बेस मास कोन मासटा हेके ए ठाड़ाक दिन, बी बैसाख दिन, सी गरमेक दिन और डी सभेगिला। हमर सही उत्तर हेते सी ऑप्शनटा जेटा हेके गरमेक दिन। गरमेक दिन गरीबेक तेहे सबले भालो दिन हेके बेस दिन हेके काहे काहे कि कोनो बिसनाक दरकार नाई और कोनो জায়গা কর কোনো দরকার নাই, ডর নাই, ভয় নাই, সেই জন্যে লোকে গরমের দিনটাকে ভালো ভাবত। तीसरा नंबर खोज है कि बांछा कहनीटाय कोने गाँव एक सीधा सापटा लोक निथार गरु रहे ए फागु, बी बगु, सी तेलुआ और डी लिलुआ। हमारे सही उत्तर हेते ए ऑप्शनटा जेटा है कि फागु। अब अगला खोज के 4 नंबर खोजटा जेटा है कि बांछा कहनीटा एक दिन राइते खाई दाई के हुका टानिस और मने मने भावे जे छोवाटा तो मैट्रिक पास करो। मंगला ए ऑप्शनटा है कि मंगला, बी रेंगटू, सी फागु और डी चैतु। हम सही उत्तरटा हेते सी ऑप्शनटा जेटा है कि फागु। फागु एक दिन खाई दाई के हुका टानिस और मने मने भावे जे कि मैट्रिक पास करल एकर छुआटा तो एबार ओके कहूँ भर्ती करावेलाई कॉलेजे भर्ती करावेलाई ओके आगू बेटे ओके पढ़ावे ती।
5 नंबर खोज कहिला बांछा कहनी टाइम फागुई अपन बेटा के पढ़ावे हैं कौन साउथिन 2 कुड़ी टाका धार मांगे लाई गेला। ए चरना साव, बी मंगल साव, सी पूर्णा साव और डी चैतु साव। हमर सही उत्तरटा हेते बी ऑप्शनटा जेटा हेते मंगला साव। मंगला साउथिन 2 कुड़ी टाका धार मांगे गेल रहे फागु काका। 6 नंबर खोज कहिला बांछा कहनी टाइम कौन सावे कहले अरे फागु पैसा ना कौड़ी मध बाजारे दौड़ा दौड़ी। ए दयाल, बी रामू, सी मंगल और डी सावना। हमर सही उत्तरटा हेते सी ऑप्शनटा जेटा है कि मंगल साव। 7 नंबर खोज कहिला बांछा कहनी टाइम फागु बेटी कर बिहा कुसुम टिकरा कौन छोटा संग बिहा कथा छितले। ए डहरुक, बी मंगरुक, सी रेंगटुक और डी कोकला। हमर सही उत्तर है बी ऑप्शनटा जेटा है कि मंगरुक। 8 नंबर खोज कहिला बांछा कहनी टाइम फागु कर कौन बेटा डॉक्टर बनल। ए मंगला, बी सावना, सी मनसा और डी दयाल। हमर सही उत्तरटा है सी नंबर ऑप्शनटा जेटा है कि मनसा। फागु काका कर बड़ बेटा ताकर नाम मनसा रहे तेई डॉक्टर बनला। 9 नंबर खोज कहिला बांछा कहनी टाइम फागु कर बड़ बेटा काकर बेटी के बिहा करे कथा कहल। ए दयाल, बी मनसा, सी मंगल और डी सावना। हमर सही उत्तर हेते डी ऑप्शनटा जेटा है कि सावना। बांछा कहनी टाइम फागु कर बड़ बेटा सावना महतो कर बड़ बेटी के बिहा करे कर कथा कहल। हमर शेष खोज है के 10 नंबर खोज जेटा है कि बांछा कहनी टाइम काकर बेटाए मैट्रिक पास करल रहे। ए मंगला साव, बी सावना महतो, सी फागु काका, डी फेंकू महतो। हमर सही उत्तरटा हेते सी ऑप्शनटा जेटा है कि फागु काका। फागु काका कर बेटाए मैट्रिक पास करल रहे। हमर वीडियोटा के अंत तक देखे जन्य बहुत बहुत धन्यवाद। हमर वीडियोटा कैसन लगलन हमरा के कमेंट के माध्यम में जनावे है। आरो इसमें वीडियो पावे जन्य हमर चैनल के सब्सक्राइब करबे है, सामने कर बेल आइकन टिके टिपी देबा है ताकि सभे अपडेट पाते रहबे है। और इसने वीडियो पावे जन्य हमर संगे जुड़ल रहबे है। बहुत बहुत धन्यवाद।